आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, जंगल पहाड़ कुर के बगन बनाया। हमिन पहले बहुत ऊंचा में रहले पर एखन बहुत ही नीचे आही। हमी कर दादा दादू मन बहुत कोई है बागाने में के पते तोड़ के उनकर अथी चल जाते, हमें नहीं चाहिए जे कि हमें बागाने में पते तोड़ो। जोहार नमस्कार, मैं अभय बेदिया और आप सभी सम्मानित दर्शकों का travel India TV में फिर से स्वागत है। आपको बता दें कि travel India TV की हमेशा से प्रयास रही है कि जहां भी जनजाति निवास करते हैं हम वहां जाके उनके सुख दुख और उनकी संस्कृति को आपके समक्ष दिखा सकें। इसी कड़ी में travel India TV की टीम पहुंची है नॉर्थ बंगाल के जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट के उदलाबाड़ी टी गार्डन में, जहाँ चाय बागान में काम कर रहे मजदूरों की सुख दुख से रूबरू करवाएंगे। साथ ही साथ नृत्य और गीत के माध्यम से वो क्या कहना चाहते हैं वो आप ज़रूर सुनिए। साथ ही आप सभी सम्मानित दर्शकों से अपील करना चाहते हैं कि इस कार्यक्रम को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, उनका मनोबल बढ़ाएं और साथ ही साथ उन तक पहुंचे ताकि travel India TV भी उन सब तक पहुंच सके और उनका एक जरिया बन सके। जोहार, मोर नाम है के उर्मिला उराव, मैं बाबूजत में रहो ना यह गाँव में। मोर माँ बाबा यह बागान में काम करे ना मोर माँ, और यहाँ सांप मन रहे, बहुत कुछ कीड़ा मकड़ा रहे, लेकिन मोर माँ के आज तक हानि नहीं कर है। मैं सोचन के यहाँ आवेला मोर माँ कोनो ना हो के खाली हमिन माँ से आई और चाहन कि मैं ये बागान कर आदमी जो है हमिन के कुछ हेल्प करो, हमिन आदिवासी के कह के। हमिन पहले बहुत ऊंचा में रहले पर एखन बहुत ही नीचे आई। हमिन चाहन कि फिर से हमिन उठे, हमिन उठ के खड़ा होवे कर कोशिश करो कह के चाहन कि तुनी भी हमिन कर साथ देवा। हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, जंगल पहाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया, जंगल पहाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया। हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, जंगल पहाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया। आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, जंगल झाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया, जंगल झाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया। हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, जंगल झाड़ कोड़ कोड़ के बागन बनाया, बगन बनाया। हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, चाय पानी कुल्लू कंदा खाए खाए के बागन बनाया, चाय पानी कुल्लू कंदा खाए खाए के बागन बनाया। हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, हाय रे आदिवासी हाय रे भारतवासी, चाय पानी कुल्लू बनाया, चाय पानी कुल्लू कंदा बनाया। आए के लिए सब कर से आगे आदिवासी, आए के लिए सब कर से आगे हाय रे आदिवासी, का लगे रे। आए गेली सब कर से आगे, होई गेली सब कर से पीछे। ए हाय रे आदिवासी, ए आए गेली सब कर से आगे, होई गेली सब कर से पीछे, ए हाय रे आदिवासी। आदिवासी आए गेली सब कर से आगे, होई गेली सब कर से पीछे। अरे आदिवासी आए गेली सब कर से आगे, होई गेली सब कर से पीछे। अरे आदिवासी। और हमिन यह बागान करके कितना दुख तकलीफ से बैठ ही हमिन पढ़ाई करी ना, हमिन के कुछ हेल्प लगी, हमिन पढ़े लिखे के लिए हमिन कुछ गेम मन भी खेले चाहिए, लेकिन हमिन ले इस सब कर मौका नहीं मिलेला। हमिन चाहिए कि इस सब का साथ होनी देबा कह के तो हमिन चाहिला। हमिन के बहुत कुछ मतलब में सिलाई मशीन हमिन के सिलाई सीखे कर कोशिश करो कहीं ना तुनी सपोर्ट करबा, हमिन जरूर कोशिश करे कर कोशिश करो हमिन हिया सिलाई मशीन कर। और बहुत ही कुछ गेम मना है ऐसे फुटबॉल बहुत ही शौक है एक मौके फुटबॉल खेले का, चाहो तो तुनी सपोर्ट करे सकबा। हमिन आदिवासी ही के बोल के कह के नहीं, हमिन फिर से ऊंचा हो और फिर से खड़ा हो। भाया रे गणमन भाया अगाड़ी नु पर काला दल जा, रे गाड़ी नु पर काला दल जा, रे गणमन भाया रे गणमन भाया अगाड़ी नु पर काला दल जा, रे गाड़ी नु पर काला दल जा। लागे जीरा लागे दानिया कंपनी कर। मोर बसले जोहार, मोर नाम सरिता है के और मैं स्कूल जाऊँ ना। मोर माँ मन हिया बागान में काम करे गावे ना और मोर माँ मन हजरा भी कमती है, जे कि वो मन हजरा के हमकर हजरा से हमकर पढ़ाई ठीक से नहीं होवेला और हमें कुछ करे भी नहीं सको थी। हमी कर दादा दादू मन बहुत कोई हिया बागाने में के पते तोड़ के हमकर अथी चल जाते। हमें नहीं चाहिए जे कि हमें बागान में पते तोड़ो, हमें ओके कुछ करे कर मौका मिलो जे कि हमें कुछ करे सकें। बहुत कोई दुनिया कर अवधि में बढ़ जाता है, हमें हिया बागान में पते तोड़ते आहिन। और मैं सरकार से रिक्वेस्ट करूँ जे कि मोर माँ मन कर अथी तलब अथी हजरा मिले से बगरा बढ़ाए दो और हमें अच्छा से स्कूल पढ़ सको और स्कूल पढ़िए कुछ बने सको। हम लोग का यहाँ बहुत सारा तकलीफ आता है क्योंकि बागान में तो बहुत सारे जंगल है, उसमें सांप वगैरह रहता है, चीता बाघ वगैरह भी रहता है। तो चीता बाघ वगैरह से सांप वगैरह से डर डर के हम लोग को काम करना पड़ता है। वो बहुत डर रहता है बागान में। कभी कभी ऐसे बार हो जाता है कि वो लोग को सांप को भी काट लेता है। कभी कभी कई ऐसे बागान में हुआ है कि चीता बाघ भी वो लोग को आक्रमण किया है वो लोग को। और वो लोग और शाम होने से हम लोग इधर तो बहुत सारे हाथी है, हाथी के भी बहुत डर होता है। दिन भर तो बागान में काम करते हैं मगर रात में अच्छा से सोने भी नहीं सकते क्योंकि हाथी का डर से। ऐसा कुछ मौका मिलोग जे कि हम लगन कुछ सिलाई मन कोनो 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 भी काम करत ही मिलोग जे कि हम करो। और ऐसा हमें कर दादा दादी मन भी पते तोड़ते हैं और हमें नहीं तोड़ो जैसे हमें चाहिए ना। और सरकार से रिक्वेस्ट करें जे कि हमें कुछ कुछ कर सको। हाँ, बहू बेटी लोग बागान में काम करने जाता है, लोग को भी हम लोग को घर में जो रहते हैं उन लोग को चिंता रहता है कि हम लोग बेटी घर में बहू लोग काम करने गई है वो सुरक्षा वापस आ सकेगी या नहीं सकेगी। ऐसे भी कोई घर में बहुत सारे चिंता रहता है कि हम लोग वैसे जंगल झाड़ में काम करना पड़ता है। हमिन जे कि कोनो करे सको और सरकार हमें के आगे बढ़ा सको, आगे बढ़ाए के अथी करो और हमें कुछ जे कि कुछ करे सको बढ़ के, जे कि हमें कर अथी मन तो यहाँ पुरखा मन यहाँ काम करते थे कि मत ही चल जाए निकल। हमें ऐसे नहीं चाहिए जे कि हमें के कुछ मौका मिलो जे कि कुछ करे का ट्रेनिंग मन दो, हमें जे कि कारो कर के कुछ आगे बढ़ो, आगे बढ़ के कुछ देखी कुछ सीखो जे कि करो और सरकार से यही अथी करेना जे कि उम्मीद जे कि कुछ करे कर हम गति दो, जे कि कोनो ट्रेनिंग में सिखाओ, ट्रेनिंग में सीख के हमें कुछ करे सको। जोहार, मोर नाम है कि जयपाल उरांव और मैं उदलाबाड़ी टी गार्डन के रहे वाला है को। और मैं कहे चाहो ना कि आज लाइव टीवी कर दर्शक मन कर द्वारा मैं आदि मन के तक पहुँचा चाहो नी बात के कि हमनी बान पूर्वपुरुष मन हमार दादा परदादा मन ये बागान के बना लाए और इस बागान में डुअर्स में जितना बागान है बागान में हमारे आदिवासी मन ही बना लाए और आदिवासी मन ही बागान के सजा लाए। मगर आज हमारे आदिवासी मन कर भी मैं भी बागान में काम कर, मैं भी बागान कर लेबर है को, आज भी बागान में काम करो ना, मगर हमने के पूर्वपुरुष मन कर भी जिंदगी बागान में ही गुजर गेलाक और आज हमरे कर जिंदगी भी बागान में ही गुजर जाते। मगर आने वाला दिन में जो हमारे छुआ मना है वो मन का लगिन हमने सरकार से हमने मांग करीला कि हमार छुआ पुता के कुछ उमन करवाए, बागान का लगिन कुछ उन्नति करवाए के हमने उनके सोचिला और उमन से हमने आग्रह करीला और उमन से हमने उम्मीद रखीला कि उमन कुछ हमार बागान का लगिन कर देवाए के हमने सोचिला। वही लेकिन हमने आज इस सब माध्यम कर द्वारा उमन तक हमने बात के पहुँचा चाहिला ताकि आज हमने कर 202 रुपये मिलेला, 202 रुपये से हमने का करब, हमने उकर से ना अपन परिवार के चालक सकीला, ना अपन भरण पोषण कर सकीला, ना छुआ मन के अच्छा कपड़ा दे सकीला, ना अच्छा से उनके अच्छा स्कूल में पढ़वा सकीला। वही लेकिन हमने आशा रखीला कि उमन से कि उमन कुछ कर देवाए कह के हमने जे बागान के हमें देखिल कर बागान कर इतना सुंदर सुरती कि हरियार चा बागान आदि मन कहाँ कहाँ से देश विदेश से हमारे बागान के देखे क्या आवे ना। जैसे बागान हमने इतना सुंदर है, पहाड़ पर्वत बागान से सजा लेता सुंदर हमारे डुअर्स कर चाय बागान है, मगर हमने ओसन खूबसूरती बाहर से दिसेला, मगर हमने मन कर जीवन में ओसन सुरती नाखे कारण हमने कितना कष्ट करेला, कितना मजदूर करेला सके हमरे जाने सकीला कि बाहर के आदमी आवे ना कहीं कि चा बगीचा कर आदमी मन बहुत अच्छा रहे होते, चा बागान इतना सुंदर है तो आदमी भी सुंदर है कह सर बाहर तो सामने का सुंदरता है, मगर भीतर सामने के बहुत तकलीफ है, बहुत दुख है हमने कार, बहुत पीड़ित है हमने कि हमने दिन भर 8 घंटा रट घटा के कमाई के भी हमने कर वो पैसा से वो मेहनत करल पैसा से हमने कर पूरा परिवार नहीं चालेला, बहुत दुख के साथ चाले पड़ेला। मगर वही लेकिन हमने सरकार से आग्रह करेला, सरकार से उम्मीद रखीला कि हमने कर हजरा के बढ़ाई देता खोले अच्छा हो तक ताकि हमार हजरा के बढ़ाई ताकि उस हजरा के द्वारा हमने भी तानी अच्छा रह सकब, अच्छा जिए सकब और छुआ पुता मन के अच्छा एजुकेशन दे सकब। का लगे कि हमने जिंदगी का हमने आदिवासी मन की बगान में ही खसटते रह जाब, बगान में ही रह जाब और हमने मन जितना दिन आगे से हमार पुरखा मन हमार दादा परदादा मन कुली ढंगोर करते आले वही कुली ढंगोर हमने भी करब। हमार भी इच्छा लगेगा कि हमार छुआ पुता मन अच्छा पढ़वाए, अच्छा एजुकेशन हो पाए, वो मन भी बागान में हो सके मैनेजर हो पाए, साहेब हो पाए कह के हमने सोचिला। मगर हमार छुआ पुता मन जस्ट हमार छुआ मन सरदार बहीदार बाबू छोड़ के और बड़का पोस्ट में जाके नहीं सकता, काले अच्छा एजुकेशन दे नहीं सकते, हमने अच्छा से पढ़वा नहीं सकते छुआ पुता मन के, उस पढ़वा नहीं पारे कर कारण से हमार छुआ पुता मन बागान में अगर कारोता होले भी वो सरदार बहीदार बाबू तक कर पोस्ट में जा है, उकर सुपरे पोस्ट में हमारा आदमी मन जाके नहीं सकता है। वही हमने दुख के साथ कहिला सरकार के कि हमारे आदिवासी मन के छुआ पुता मन के अच्छा पढ़े के लिखे के लेकिन व्यवस्था कर दो ताकि हमने भी हमने भी सोचिला कि हमार जिंदगी जैसे भी मगर आने वाला दिन में हमार छुआ पुता बना है, हमार नाती बना है, वो मन का जिंदगी उज्जवल भविष्य हो, जैसे चाह बगर हरियर दिसेला वही लेके वो मन का उज्जवल भविष्य हो कह हमने सोचिला। और विशेष करके हमने ये भी सोचिला कि हमार छुआ पुता बन लेकिन खेल कूद कर लगिन जो भी व्यवस्था है उस खेल कूद कर व्यवस्था जैसे टाउन शहर में बड़े बड़े सिटी में उमन का खेल कूद कर व्यवस्था है, मगर हमारे डुअर्स में तराई में हमारे रोशन छुआ पुता बन लेकिन हमारे गरीब छुआ भी सब खेले कूदे चाहे ना, मगर उमन का लेकिन अच्छा उमन का लेकिन व्यवस्था नाखे करल जा नहीं करल जा है। वही लेकिन हमने सरकार से उम्मीद करीला, आसरा करीला कि उमन भी हमारे छुआ पुता बन खेल कूद कर लगिन उमन का लगिन जो अपन कल्चर डांस मन भी होला डांस मन कर लगिन वो जो प्रतियोगिता होला उमन कर में भी हमारा आदिवासी छुआ मन के भी भाग ले सकबाए, उमन भी कर सकबाए, वो हिसाब से हमने लगिन भी वो जगह मिली गई कि हमने आशा रखीला और हमने इस चैनल के माध्यम से हमने सरकार तक के ये बात के हमने पहुँचा चाहिए। और एक से का कहबो काहे तो बहुत है कि मगर सरकार जग से यही उम्मीद रखो ना, ये आशा रखो कि हमार बात उमन तक पहुँचे और उमन हमार लगिन कुछ व्यवस्था करके देबाएंगे के इतने के सब के जोहार। हमारा YouTube channel subscribe करें और लेटेस्ट नोटिफिकेशन के लिए बेल आइकन पर क्लिक करें।